नमस्कार, मगही समाचार में अपने सबके स्वागत है। प्रशांत किशोर जन सुराज पार्टी के संस्थापक हथिन और लगातार 72 घंटे से गांधी मैदान में बैठल हथिन बीपीएससी अभ्यर्थी के लेकर के। एक सेंटर पर, बापू सेंटर पर ऐसन आरोप है, कहल जा रहा है कि लगभग 12-15 हजार परीक्षार्थी और अभ्यर्थी जो हथिन उनकर कहीं न कहीं प्रश्न पत्र में कोई गड़बड़ी हलै। ओकर बाद सब तमाम छात्र परीक्षार्थी उत्तेजित होकर के बाहर निकल गेलथिन, जकरा चलते जो है वो परीक्षा रद्द कयल गेलै, मने प्रारंभिक पीटी के परीक्षा रद्द कयल गेलै। ओकर बाद से तमाम परीक्षार्थी जे हथिन बापू केंद्र के जे है वो धरना प्रदर्शन आंदोलन कर रहलथिन। ई आंदोलन के पॉलिटिकल पार्टी सब लोक लेलके है आ पॉलिटिकल पार्टी के नेता जे हथिन अपने अपने ढंग से एजेंडा चला रहलथिन है। ओकरो में प्रशांत किशोर के भी नाम है, जे जन सुराज पार्टी के संस्थापक हथिन। उनका कहना है कि गांधी मैदान में वो आंदोलन के ले अयलथिन। पहले ही गर्दनी बाग के धरना स्थल पर जे है हड़ताली में जे धरना स्थल हलै ओकरा पर अटकल हलै, एक छोटी सी जगह में अटकल हलै, तो ओकरा गांधी मैदान में व्यापकता देलथिन है प्रशांत किशोर। और प्रशांत किशोर के और भी तमाम तरह के आरोप लगा रहलथिन है मुख्यमंत्री नीतीश कुमार पर कि ई जे नौकरी जे होले है, जे नौकरी होबे के जे प्रक्रिया जे शुरू होले है उ सब पहले बेच देवल गेले है। मने एडीएम के जे है, मने एडीएम वगैरह के जे पद जे वो नौकरी से बीपीएससी से निकलते उ सब के बेच देवल गेले है। एकर कीमत जे है बहुत लगा रहलथिन है, एगो नौकरी के कीमत लगा रहलथिन है 30 लाख से लेकर 1.5 करोड़ तक। तो इस तरह के आरोप तो लगा रहलथिन है, लेकिन कोई सबूत न दे रहलथिन है, तो आरोप लगावे के तो कोई मतलब न है। लेकिन खैर जिस तरह से हमलावर हथिन नीतीश कुमार पर, यह सही है कि प्रशांत किशोर के ऐसा लगले हल शुरू में कि नीतीश कुमार के बहुत समझले हथिन, मने बहुत समझले हथिन, उनका साथ काम केलथिन हल और 2015 के चुनाव में राजद के साथ कहीं ना कहीं एक तरह से सत्ता में लावे के वो प्रयास केलथिन हल। ओकर बाद फिर 17 में जो है 2017 में फिर वो समीकरण टूट गेलै। तो एक कहल जा सका है कि नीतीश कुमार के साथ काम करे के चलते वो उनका लगले कि नीतीश कुमार के पूरे हाव भाव व्यक्तित्व पर और उनकर संचालन और फिर प्रशासन चलावे के जे अनुभव है वो काफ़ी कुछ समझा थी। चलते जे गर्दनी बाग के जिम्मे आंदोलन जे सिमटल है ओकरा गांधी मैदान में ला के बहुत बड़का काम कर देथिन। लेकिन अब लग रहा है कि नीतीश कुमार के लगा ही प्रशांत किशोर कुछो न समझलथिन और एकरा में उनका समझे में गलतफहमी पैदा हो गई। न तो जिस तरह से पहले जे है कि गांधी मैदान से जे मार्च केलथिन सीएम हाउस तक मार्च करे के हलै, अब इसको माना जेपी गोलंबर पर जाते जाते वो जो है कुछ घंटा रहे के बाद फिर इधर उधर हो गलथिन प्रशांत किशोर, जकरा में परीक्षार्थियों अभ्यर्थियों पर पुलिस के लाठीचार्ज, जकरा में कहल जा रहा है कि लगभग 20 अभ्यर्थी जो है बहुत शारीरिक रूप से उनका नुकसान होले है, मतलब घायल हो गेलथिन है। वो वाटर कैनन भी चलावल गेलै, पानी के बौछार भी फेंकल गेलै उनका पर। ठंडा में मने ई तो अमानवीय है पुलिस के व्यवहार, चारों तरफ से पुलिस के व्यवहार के निंदा हो रहा है और कहल जा रहा है कि एकरा कहीं से भी उचित न ठहरावल जा सका है। काहे कि जो है ठंड के मौसम में ये तो अमानवीय होले कि कम से कम छात्रों के साथ। यह भी प्रशांत किशोर कह रहे कि जब तक वो हलथिन मने घटनास्थल पर, जब तक वो जेपी गोलंबर पर हलथिन, चाहे गांधी मैदान में हलथिन, चाहे बिस्कोमान भवन पटना के हलथिन, तब तक पार्टी तब तक जो है लाठीचार्ज पुलिस करे के हिम्मत न देखेलकी। लेकिन जैसे ही वो इधर उधर गेलथिन और संभव है कि कुछ छात्र सुनने में भूल भाल होलै, जरा चलते कुछ छात्र इधर उधर मने आगे बढ़े लगलथिन, ओकरा में जो है कुछ छात्र उनकर पीछे चल एलथिन। तो ई कम्युनिकेशन गैप के भी मामला है, माइक कमज़ोर माइक के चलते। लेकिन लाठीचार्ज तो होलै, ओकर बाद से पूरे मीडिया में राज्य से लेकर राष्ट्रीय स्तर के मीडिया चैनल में यह आरोप लगावल गेलै प्रशांत किशोर पर कि प्रशांत किशोर के चलते लगभग दर्जनों छात्र, सैकड़ों छात्र पर लाठी चार्ज होलै, पुलिस लाठी चार्ज होलै और ठंड के मौसम में उनके साथ जो है दुर्व्यवहार होलै, अत्याचार होलै। एकरा में कहीं ना कहीं प्रशांत किशोर के हाथ ही, प्रशांत किशोर बच मने सब अभ्यर्थी के बच्चन सबके पिटवा देलथिन पुलिस के हाथ से। और एकर के यह भी होलै कि एकरा से कुछ छात्र नाराज भी होलथिन। आ दूसरी तरफ जो है पूर्णिया के सांसद जे हथिन पप्पू यादव, वो निर्दलीय सांसद हथिन, वो भी लगातार जो है वो जो है 3 तारीख के 3 जनवरी के चक्का जाम केलथिन, रेल रोको केलथिन और तमाम तरह के वो आरोप प्रशांत किशोर पर लगा रहलथिन है। तो एक तरफ पार्टी कई तरह के हो गए, एक तरफ तो पार्टी राज्य सरकार है, दूसरी तरफ पार्टी जे कोई के आंदोलन के कोई महत्व न दे रहले है। और सरकार के सीधा कहना है कि 912 ना होले हल, 912 सेंटर पर जे परीक्षा होले हल, माने परीक्षार्थियों के अभ्यर्थियों के परीक्षा होले हल बीपीएससी पीटी के, तो ओकरा में कहीं ना कहीं कहल जा रहा है कि एक सेंटर पर, बापू सेंटर पर 911 पर कोई शिकायत न मिले और एक सेंटर पर खाली शिकायत मिले बापू केंद्र में। तो ऐसे में 911 के कहीं कोई शिकायत एक के केंद्र के आधार पर कैसे परीक्षा करावल जैते। ओकरा लग करके और कह रहे कि ना इसे तो गलत संदेश जैते, माने गलत परंपरा के शुरुआत हो जैते। चलते जो है कि वो लगातार सब आंदोलन कर रहलथिन है। एकरा में पूरा परीक्षार्थी लगभग 3,80,000 के आसपास हथिन, तो ओकरा में कम से कम 3.5 लाख के आसपास परीक्षा दे देलथिन है। तो 3.5 लाख अभ्यर्थियों और परीक्षार्थी के लेकर के कोई चिंता कोई के न देख रहे, चाहे वो पप्पू यादव होथिन चाहे वो प्रशांत किशोर होथिन, लेकिन 12,000 15,000 अभ्यर्थियों को लेकर के आंदोलन हो रहा है। ओकर बाद पोलिटिकल शुरुआत हो गई, पोलिटिकल एजेंडा सेट होवे लगलै। राजद के जे हथिन नेता तेजस्वी यादव वो भी कुछ बोललथिन और कहलथिन कि जे सरकार की विफलता है, मुख्यमंत्री के बात करे के चाही। उधर से फिर जो है प्रशांत किशोर और पप्पू यादव एक दूसरे पर बमबारी माने का बयान के बमबारी कर ही रहलथिन है, बयानबाजी कर ही रहलथिन है। और बड़ी निचले स्तर तक जा कर के नटवर लाल से लेकर गैम्बलर, फिर वो कभी हमारे दरवाज़ा पर आया था, इस तरह से बात हो रही है, कभी वो हमारे दरवाज़ा पर आया था, वो फ्रॉड है, वो कायर है, हिजरा है, इस तरह के भी शब्द के इस्तेमाल हो रहे है। तू तकार भी दोनों तरफ से हो रहे है, तो कोई मने मान मर्यादा ना हो रहे है। और यह भी दिख रहा है कि छात्रों माने बीपीएससी अभ्यर्थियों के मतलब ये राजनीति पर ये दोनों दल जो है वो कम से कम विधानसभा चुनाव के साल ही 2025, तो ओकरा में लग रहा है कि अपन अपन अस्तित्व की लड़ाई लड़ रहलथिन है। और ओकरा में गोटी सेट करे के है कि अपना अस्तित्व के चलते, चूँकि चुनाव में युवाओं के बड़ी भागीदारी होवे है और उनके भागीदारी से कहीं ना कहीं एक समर्थन मिला है, तो लगा है कि सबके सत्ता में आ सके ही। तो ओकरा लेकर के सब दोनों जो आपस में उलझ गेलथिन है, एक दूसरे के खिलाफ बयानबाजी हो रहा है। आ मीडिया भी एकरा खूब चाव से देखा रहा है, तू तकारा के दिखा रहा है, ओकरा ओकरो बड़ा मजा आ रहा है मीडिया के, चाहे ओकरा व्यूअरशिप बढ़ रहा है। तो सब मिला के यही लग रहा है कि जे ई मगही समाचार में यही एकर मने मूल निष्कर्ष निकल रहा है कि चुनावी साल हो और नीतीश कुमार के ऐसा लग रहा है कि नीतीश कुमार के हरावे लगी विपक्ष कहीं ना कहीं एकजुट होवे के कोशिश कर रहे, लेकिन संकेत अभी तक न मिल रहा है। चाहे काहे कि जदयू के प्रवक्ता, मुख्य प्रवक्ता हथिन नीरज कुमार कहलथिन कि सब त्रिदेवा का खेल है। त्रिदेवा का खेल मतलब राजद यानी तेजस्वी यादव, पप्पू यादव निर्दलीय और ये प्रशांत किशोर यानी जनसुराज पार्टी के, तो ये सब तीनों मिल करके त्रिदेवा जो है नाटक करवा रहे हैं, खेल रहे हैं। तब जे कहे के वो तो कहीं कहबे करथिन, सरकार में हथिन, उनका ये अधिकार ही कहे के, काहे कि वो जब कह रहलथिन है तमाम नीतीश कुमार के मंत्री जे हथिन, जे वरिष्ठ सब मंत्री विजय कुमार चौधरी होथिन, चाहे भाजपा के प्रदेश अध्यक्ष और राजस्व मंत्री दिलीप जायसवाल होथिन बा उप मुख्यमंत्री जे सम्राट चौधरी, सब कह रहलथिन कि आयोग एक स्वतंत्र एक कहाँ न कहीं न कहीं हिस्सा है, एक विभाग है, एक वो स्वतंत्र उसकी स्वायत्तता है माने, और विभाग के खूब पूरी आज़ादी है आयोग के, बिहार लोक सेवा आयोग के। तो वो जे फैसला लेते ओकरा पर सबके माने के पड़ते, ओकरा पर सरकार के कोई दबाव नहीं। आ जब वो आयोग कह रहा है कि परीक्षा बड़ी शांतिपूर्ण, कोई शिकायत 911 सेंटर से न मिले है, तो एक सेंटर के चलते 3 लाख 3.5 लाख बच्चों के भविष्य के साथ कैसे खिलवाड़ सकल हो सका है। तो एक बहुत बड़ा मने है एक ढंग से बयान कि अगर 911 सेंटर पर सब कुछ ठीक ठाक कर रहे है तो एक सेंटर के चलते कैसे कोई मने इतना फिर संसाधन खर्च होते, फिर उतना व्यवस्था करे पड़ते। तो एकरा में राजनीति घुस के लिए है, राजनीति घुस करके सब बेड़ा गर्क कर दिल के है और पोलिटिकल माइलेज लेवे के जो है वो मने कोशिश कल जा रहा है। तो केकरा का सफलता मिलती तो बाद में पता चलती, लेकिन इतना जरूर लग रहा है कि चुनाव के देखते हुए ये सब हो रहा है। आ एकरा में नीतीश कुमार कहीं ना कहीं ऐसा लग रहा है कि सबसे मने प्रशांत किशोर होथिन चाहे पप्पू यादव चाहे राजद के तेजस्वी यादव, वो एकदम निश्चिंत हथिन। उनका लग रहा है कि बहुसंख्यक छात्र मतलब 911 सेंटर के छात्र अगर नीतीश कुमार के साथ उनकर व्यवस्था और उनकर आयोग के साथ हथिन, तो ई सबके आंदोलन चूँकि सब अपने माइलेज लेवे के कोशिश कर रहलथिन हैं, तो उनका से कोई घबरा न रहलथिन हैं। यहाँ पर मगही समाचार समाप्त होलो। नमस्कार।